कुछ भी जुर्म होए से पहिली ओकर एहसास एक सीआईडी ऑफिसर के दिल में हो जाथे। तोला का लगत हे, हर केस ह इसने बहुत आसानी से सुलझ जथे? केस ला सुलझाए बर कतना दिमाग लगाए बर पड़थे, एकर जानकारी भी हे तोला? मैं ह कतना कठिन परिश्रम करके ये मुकाम ला आज हासिल करे हों। हमर गांव के माहौल तो अब पहले से बहुत ज्यादा बिगड़त जावत हे वो। सही कहे हो जी, आए दिन चोरी चकारी, पता नहीं अउ का का होवत हमर गांव में अब। चोरी के वारदात ह अतना ज्यादा बढ़ गे हे, का बताओं। गनीमत हे कि हमर गांव में सीआईडी वाला मन हे। बेचारा मन ह रात दिन ड्यूटी करके चोरी हुए सामान ला कहां कहां ले खोज के ढूंढ निकालथे ओमन ह। पता नहीं ये सीआईडी वाला मन नहीं रहतिस ते हमर मन के का होतिस। तेहा सही कहत हस ओ, ये सीआईडी वाले मन ह नहीं रहतिस ते हमर मन के का होतिस। तेहा आज मोला अपन साथ में काबर लेके आ गे हस बॉस? कभी कभी तहूँ ह कुछ कर ले कर, काबर मोला अपन साथ में लेके आस ऐसे कहिके पूछत हवस। Sorry boss. चल जल्दी जल्दी अपन शिकार ढूंढथन, अपन काम ला निपटा के चलबो यहाँ से। तो जल्दी से कोई शिकार ढूंढ ना बॉस। मैं हा शिकार ढूंढहूँ, तेहा का करबे? तोर आँखी में शिकार मन ह जल्दी नजर आथे ना बॉस, मोला तो दिखाई नहीं दे जल्दी से। ले ठीक है, ठीक है, जल्दी से मैं खोजत हों, तहन पकड़ के लेगबो दोनों झन, ठीक है? का बात है सर, बहुत मुस्कुरावत है, फिर कोई नवा केस मिल गे का? अभी तक तो मिले नहीं है, लेकिन बहुत जल्दी कोई केस मिलही तैसे लगत है मोला। का बात है सर, जासूसी के साथ साथ में अब ज्योतिषी वाला तको काम स्टार्ट कर देस का सर? बंद कर अपन फालतू के बकवास ला। हमेशा ना हमन ला कुछ अच्छा सोचना चाहिए, तभे हमर साथ में ना कुछ अच्छा होथे। फेर मोर मन में एक ठो डाउट आथे सर, पूछों का? हाँ हाँ, पूछ ना, पूछ ना। तेहा अपन हर केस ला बहुत ही जल्दी सुलझा लेथस। तोला चोरी हुए सामान के एकदम परफेक्ट लोकेशन कैसे पता चल जाथे सर? No, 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 no. ए फूलमती, फूलमती। अरे, ये नया नंबर से काकर फोन आथे मोर पास? हेलो, हाँ कौन? मैं हा कौन बोलत हों तेला छोड़, तेहा सीआईडी अफसर बोलत हस नहीं? हाँ, मैं हा सीआईडी अफसर बोलत हों, तेहा फोन काबर लगा हस मोर पास? मैं हा जो भी बतावत हों तेला तेहा ध्यान से सुन, तोरेच फायदा बर हरे ओहा। फेर ए सब ला तेहा मोला काबर बतावत हवस? तेहा खाली आम खा, कोन पेड़ के आम हरे एकर बारे में तेहा कुछु मत पूछ मोर से। मैं हा जब भी कुछ भी चोरी करहूँ, वो सामान ला जहाँ भी छुपाहूँ, ओकर जगह मैं हा तोला बता दूहूँ। लेकिन तेहा मोर कमीशन ला मोला दे बर मत भूलबे। हाँ ठीक है, तेहा मोर डहन ले एकदम निश्चिंत रह, तेहा तोर कमीशन तोला मिल जही। लेकिन केस मिले में मोला कमी नहीं होना चाहिए। तोला मैं हा अतना केस दिलाहूँ ऑफिसर, तेहा सॉल्व करत ले ना थर्रा जबे। ले ठीक है ऑफिसर, मैं हा फोन रखत हूँ, तोला अगला केस बहुत ही जल्दी मिलही। तेहा मोर सवाल के जवाब नहीं देस सर। तेहा अतना साल हो गए मोर साथ सीआईडी में हस, कुछ भी जुर्म होए से पहले ओकर एहसास एक सीआईडी ऑफिसर के दिल में हो जाथे। तोला का लगत हे, हर केस ह इसने बहुत आसानी से सुलझ जथे? केस ला सुलझाए बर कतना दिमाग लगाए बर पड़थे, एकर जानकारी भी है तोला? मैं ह कतना कठिन परिश्रम करके ये मुकाम ला आज हासिल करे हों। अतना साल के अनुभव हरे मोर, जे ह मोर काम आत हे आज। अउ समारू, तोर राम प्यारी ह बने हे नहीं? बने हे साहब, सब आपे मन के मेहरबानी तो हरे। नहीं नहीं समारू, ये तो मोर फर्ज रहिस हे, एमे कोई मेहरबानी वाली बात नहीं है। फेर साहब, तोर से एक ठो बात पूछना रहिस मोला। हाँ पूछ ना समारू, का बात हरे, पूछ पूछ। वो दिन मोर राम प्यारी ला अतना जल्दी कहाँ से ढूंढ निकाले हो साहब? No, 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 no. Hello, हाँ बता, का खबर है? एक ठो बकरी ला चोरा के हमन ह अपन खुफिया अड्डा में छुपा के रखे हन ओला। बकरी वाले ह अगर केस लेके आही तोर पास ना, त बकरी ला के लेके जबे मोर पास से। बकरी हिफाजत से है मोर पास। हाँ हाँ, ठीक है ठीक है, मैं देख लूँ। फिर मोर कमीशन याद है ना? हाँ हाँ, मोला सब याद है, ते चिंता मत कर। अरे समारू, अतना बड़े बड़े केस सुलझाथन हमन, तोर छोटे से बकरी ला ढूंढना कौन से बड़े बात रहिस मोर बर? हव साहब, तेहा बिल्कुल सही कहत हस। ले ठीक हे समारू, मैं ह जावत हों, ते ह सतर्क रहे कर, आजकल ये वारदात मन ह ना बहुत बढ़त जात हे। हव ठीक हे साहब। तोर से मोला ये उम्मीद नहीं रहिस ऑफिसर। का होगे सर, कोई गलती होगे का मोर से? ते जो काम करे हस ना, ओकर बर तोला शरम आना चाहिए रे। तोर सबो पोल पट्टी खुल गे हे ऑफिसर, तोर सच्चाई ला हमन जान डरे हन। सर, आप मन कहत का हो, मोला तो बिल्कुल समझ नहीं आथे। ते ह अनजान बने के नाटक मत कर, मैं ह तोर पूरा सच्चाई ला जान डरे हों। अच्छा, तो चोर तुही मन हरो। अतना दिन से तुमन ह गांव वाले मन के नाक में दम करके रखे हो एकदम। अब तो तुमन सीधा जेल जाहू अउ चक्की पीसहू वहां जिंदगी भर। No, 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 no. तुमन ह जल्दी से अपन नकाब ला उतारो, मोला देखना है तुम्हार असली चेहरा ला। अच्छा, त तुमन हरो गांव के असली चोर। ते सही कहे सो, सीआईडी वाले मन नहीं रहतिस त हमर मन के का होतिस? हमन मन ह चोरी कर करके अतना धन दौलत इकट्ठा कर ले हन, कहाँ ले आतिस? ते बिल्कुल सही बात बोलत हस जी। ते ह जी चोरी करे के बेर जो गेटअप लेथस नहीं, एकदम सुपरमैन टाइप के लगथस जी। तोरो गेटअप ह कुछ कम नहीं है मोर जंगली बिल्ली। Yes boss. तुमन ला बिल्कुल भी शरम नहीं है इस गांव वाले मन के साथ में ये सब करे में? तहू मन ह तो गांवेच के आदमी हरो का? गांव वाले मन ह कतना इज्जत करत रहिस तुम्हर मन के। तुमन मन ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। सच सच बताओ, ये काम ला तुमन दोनों झन मिल के करत रहे हो कि कोई अउ भी है तुम्हर मन के साथ में शामिल? झूठ बोले के बारे में तो सोचहू भी मत, नहीं तो मार मार के तुम्हर मन के वो हाल करहूं मैं ह कि कभी कुछ बोले के भी लायक नहीं रहू तुमन। No, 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 no. CID के एक झो अफसर हमर मन के साथ में मिले हुए हैं। तुमन ला मैं कहत हों ना, सच सच बताओ, ऐसे कहिके, झूठ बोलहू त फिर तुम्हर साथ ठीक नहीं होही। हमन ह झूठ नहीं, बिल्कुल सही कहत हन। सीआईडी वाले सर ह मिले हे हमर मन के साथ में, अउ हमन ह ओकरे बर काम करथन। तोर से तो मोला ये उम्मीद नहीं रहिस सर। तुमन जाओ अब सीधा जेल। चोरी कर करके बहुत ज्यादा महान काम कर डरे हो ना तुमन ह। अब जाओ जेल में, वहाँ इनाम मिलही तुम्हर मन के काम के। ऑफिसर, अब भी ते अपन सफाई में कुछ बोलना चाहत हस? नहीं सर, जब आप मन ह मोला मुजरिम समझे चुके हो, तो मैं अपन सफाई में अउ का पेश करहूँ? मुजरिम समझना का रे? मुजरिम हस ते ह, सब सबूत तो तोर खिलाफ हे। ते ह हमर सीआईडी डिपार्टमेंट के पूरा नाक ला कटवा के रख देस। मैं ह अभी तोला सीआईडी के नौकरी से निकालत हों। नहीं सर, रुक जाओ, ऐसे कुछ भी मत करो। ए, ते ह का कहत हस? नहीं सर, मैं ह सही कहत हों, मोरे से गलती हो गे रहिस हे। का होगे बेटा, ते अतना उदास काबर हस? मैं ह अभी ऐसे सीक्रेट मिशन करत हों मम्मी, जेकर जानकारी मोर डिपार्टमेंट वाला मन ला भी नहीं है। मोर मिशन ह जब तक पूरा नहीं हो जही, तब तक मैं ह कोई ला नहीं बता सकूं। ले बेटा, ज्यादा चिंता मत कर, ते अपन मिशन में जरूर कामयाब होबे अउ सब कुछ अच्छा होही। ए मिशन में तो मैं ह कामयाब हो जहूं मम्मी, लेकिन कहीं मोरेच डिपार्टमेंट वाला मन मोला गलत मत समझ ले, यही बात के मोला डर है मम्मी। ते ह ज्यादा मत सोच बेटा, सब चीज अच्छा अच्छा होही रे। मैं ह ना चोर मन ला पकड़े बर मैं ह नाटक करत हों मम्मी कि मैं ह ओकरे मन साथ शामिल हों ऐसे कहिके। बस एक बार ये चोर मन पकड़ में आ जाए, तहन मैं अपन सीक्रेट जो मिशन रहिसे तेकर बारे में पूरा जानकारी दे दूं अपन डिपार्टमेंट ला। सब अच्छा होही बेटा, ते ज्यादा सोच मत। यहाँ तक के मोर असिस्टेंट है मोनिका, तहू ला मैं कुछ नहीं बताहूँ मम्मी। तोर साथ टूरी मन तको काम करथे बेटा? हाँ मम्मी। तो बने सुंदर है नहीं रे? ओह सुंदर है नहीं कहिके तेह काबर पूछत हस ओ? बने सुंदर होही ते बहू बना के ला लेबो कहत रहेंव बेटा। तेह ना मम्मी पूरा पागल हस एक नंबर के। सही तो कहत हों बेटा, तोला वो पसंद है नहीं। मैं ह मरत हों अपन मारे, तोला हरियर सूझे है मम्मी। पहली चोर मन ह पकड़ा जाए, बाद में देखबो ये सब बात ला। सर ह तो ईमानदार अउ बहुत अच्छा हे, मैं ह तेला गलत समझत रहेंव। मोला माफ कर देबे ऑफिसर, मोर से बहुत बड़े गलती हो गे रहिस अभी। तोर प्रमोशन कंफर्म हो गे ऑफिसर। का हो गे, प्रमोशन के बात सुन के खुशी नहीं होइस तोला? आप मन ला बहुत बहुत धन्यवाद सर। तोर बहुत बहुत धन्यवाद मोनिका, आज तोरे वजह से मोर नौकरी ह सही सलामत हे। एमे धन्यवाद के कोई बात नहीं हे, ये तो मोर धरम रहिस जी। शायद तेहा फर्ज कहना चाहत रहेस, है ना? फर्ज नहीं, मैं ह धरम कहे हूँ। वो दिन मैं ह तोर अउ मम्मी के बात ला सुनत रहेंव। मम्मी कुछ सवाल करे रहिस तोर से, तेहा अभी तक जवाब नहीं दे हस ओकर। No, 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 no.